संगवारी हो, हमर गाँव में अभी पानी गिरत हे अउ पानी गिरत में हम सब कोई हवन एदे एंजॉय करत हन। मौसम बहुत ज्यादा खराब हे, देख सकत हो। अउ पानी गिरत हे, लेकिन थोड़ थोड़ गिरत हे, पानी बड़ गिरत हे। आई लोग के साथ साथ हे, रिया भी हवय, रिया कती हे। देखो, हमन के गाँव में सेमरा में पानी गिर रहा है। तो आप मन कती अभी पानी गिरत नहीं गिरत हे, बताओ कमेंट करके। रिया, रिया। स्वागत हे तो पूछ कर। रिया, हाँ, पानी गिरत नहीं गिरत हे, बताही आप। गिरत हे संगवारी हो आज पानी। पानी आज हवन हवन ना जी। आज पानी गिरत संगवारी हो, हमन संगवारी आज डोंगा झिलबोन। संगवारी हो, आज तुमन पानी गिरत के नामो निशान नहीं पाओ। कैसा पानी गिरत हे काय अभी हो? वो तो थोड़ थोड़। तो थोड़ थोड़ गिरत, नामो निशान मिल गया ना जी। एक ठो पानी गिरी। हमन एक मिनट जी, तुमन ऊपर कान दे। हाँ, चलो, चलो। आ देखा, रिया मोर अत्ता बड़े हो गए। ए दे, मोर अत्ता बड़े पर परियाले के शादी करे, वो लड़का बता दो। मजाक करे संगवारी हो, मजाक। अभी तो पढ़ाई लिखाई करही, पढ़ाई लिखाई करके नौकरी करही अभी ना रिया। चाची, ओ मैं है तुहरे हुआ। सबको मत बड़े बड़े चाची, चाची, चला चाची, हम बस, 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 चलो, हो गया। कचनो, यही कचनो, चलो, बताओ, आप मन के मौसम कैसे?